कमलासागर मियापाड़ाव मियाहर बम फाटिरमानी हिंदू मुस्लिम नि ककाशमान फियाबा यागुलो मानजाखा खरक नैनो हाइकबा सन्देहजनक बाय रमखा खरक नैनो आ खरक नैनि मुंखा आकाश दे बाय बलराम दत्त बरक दाखलाके नै बंगनो रमिति फेका मधुपुर थानाव ताई पातिमुं थायो थाङै सयखा सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि एसपी बो थाङै सयखा बेलायनो वानाम सिजाते कक्टम बिसिंति साइबो माखा जे बम खितार जगनै खरकसा बीजेपी नि लीडर बो हनै आमनो तियै सिपाहीजला डिस्ट्रिक्टनि एसपी सराय शाखा सस्पेक्टेड कुछ मिला क्या और अपडेट क्या है? अभी जैसे हम लोग प्रिलिमिनरी इन्वेस्टिगेशन में पता चला है कि आज सुबह 3:30 बजे के आसपास एक अभी जो हमारा राजू देव है यहाँ पे जो घर पे सो रहा था, घर के अंदर बाहर से एक क्रूड पेट्रोल बम फेंका गया है। तो उसके इम्पैक्ट से थोड़ा सा दीवार वगैरह डैमेज तो नहीं हुआ है, लेकिन थोड़ा पीसेस वहाँ पे हो चुका है। और उसमें एक पाइप भी वो यूज़ किया था। वो पाइप जब बम फटा है तो उसका एक गाड़ी का साइड मिरर भी थोड़ा सा डैमेज हुआ है। सर इसमें एक्सक्लूसिव का सर क्या कुछ नहीं, अभी हम लोग जो प्रिलिमिनरी जो एग्जामिनेशन में यही पता चला है कि जो क्रूड बम जिसमें क्रैकर्स में जो यूज़ करते हैं वही वाला इसमें यूज़ किया लग रहा है। कोई एडवांस का कुछ है नहीं इसमें, बट फिर भी हम लोग एफएसएल को बुलाया है। एफएसएल को बुला के एग्जामिनेशन कराने के लिए कि एग्जैक्टली क्या एलिमेंट यूज़ किया गया है इसमें और क्या क्या है इसमें। उसके अलावा हम लोग बीडीडीएस को भी बुलाए थे, तो बीडीडीएस ने भी यहाँ पे आके पूरा सर्च किया है। तो और कोई कुछ रेमनेंट्स या फिर दूसरा बम वैसा कुछ है नहीं अभी तक। और जहाँ तक इसमें जो फर्दर इन्वेस्टिगेशन का सवाल है, हम लोगों ने ये इनसे कंप्लेनेंट से और लोकली बात करने के बाद इसे निकल के आया कि ये इसका कुछ पर्सनल एनिमिटी हो सकता है किसी के साथ। तो वो हम लोग उस एंगल में हम लोग एक्सप्लोर कर रहे हैं। जो भी है जल्द से जल्दी आपको फिर से मैं अपडेट करूँगा जो भी है। ठीक, थैंक यू सर। ঘটনা কালকে রাত্রে আমার বাড়িতে বোমা নিক্ষেপ হয়েছে রাত্রে 3:30টার সময়। তার মধ্যে আমার সন্দেহ হয়েছে যে আমার পাড়ার যে লোকটি থাকতে পারে এই ঘটনার অপরাধী, তাদের সঙ্গে মধুপুরের দুজন ছেলে আছে, আকাশ দে বলরাম দত্ত, তাদের বাড়ি মধুপুরের তারা ওইখানে ঘটনার পরে আজকে দুপুরবেলা গেছে এলাকাবাসী দেখতে পাইয়া তারা ওইখানে বইয়া নেশা করতেছে। আমাদের এলাকার পুরা যে যুব সমাজ কিছু ছেলেরা খারাপ করতেছে, নেশা টেশা খাওয়াইয়া তারা গ্রুপের ভিতরে আনতেছে। দিন দিন তারা এটা বাড়াইতেছে জনসংখ্যা তারা গ্রুপের মধ্যে চেইন সিস্টেম। এই তারা হঠাৎ করে গেছে একটা বোলারো গাড়ি নিয়ে গিয়া গাড়ির থেকে 50 হাত দূরে তারা বইয়া নেশা করতেছে। এর মধ্যে এলাকাবাসী দেখা তারা ভাই দূর মারছে গাড়িটারি ফালাইয়া, দৌড়াইয়া কিছুক্ষণ আধা কিলোমিটার মতো দৌড়াইয়া দৌড়া এলাকাবাসী কিছু মারধর কইরা থানার আন্ডারে দিয়েছে। থানা এটা ইনকোয়ারি করবে। মানে যারা ধরে যাচ্ছে পুলিশ তারাই কি করছে আপনার বাড়িতে? তারা হচ্ছে এটা যুক্ত আছে, আমাদের পাড়ারও আছে দুজন ছেলে। মানে কি কারণে আপনার বাড়িতে বোমা নিক্ষেপ করার কারণে থেকে আমরা উড়াই দিয়ে সরাই দিয়ে অনেক লিখে তারা শুদ্ধ তারা একটা চেইন সিস্টেমে একটা চক্রান্ত করতেছে। মানে আপনার পাড়ার যারা আছে তারা দিয়া পাড়ার ছেলেও আছে দুজন এটার লগে জড়িত। মানে পুলিশ এই পর্যন্ত কয়জন ধরছে? পুলিশ এই পর্যন্ত দুজনকে ধরছে। আর কি কেউ আছে? আছে আমরা আমাদের পাড়াতে আছে দুজন। দীর্ঘ 1 বছর ধরে তারা চক্রান্ত করতেছে। মানে আপনারা কয় ফ্যামিলির ওখানে 3 ফ্যামিলি আছি আমরা সম্প্রদায়ের, আর বাকি সব মুসলিম। এর মধ্যে 2-3টা মুসলিম ফ্যামিলি বেশি 1 বছর ধরে আমাদের উপরে এই অত্যাচার করতেছে, ধমকি দিতেছে, হুমকি দিতেছে, যাতে আমরা ওইখান থেকে বাড়িঘর সাইডে আয়া পড়ি।